जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। मैं आज मोर रायपुर के अंदर म जितना भी न्यूज़ चैनल चलत हे, मैं सबे से निवेदन करत हौं, गुहार करत हौं, विनती करत हौं, अगर हमर छत्तीसगढ़ म न्यूज़ चैनल चलाना हे तो हिंदी विंदी नहीं चले दादा। काबर हमर छत्तीसगढ़ म ओनली छत्तीसगढ़ी न्यूज़ चलही। अगर आप मन जनता ला छत्तीसगढ़ के भाखा ला आप मन बगराहू, तभे छत्तीसगढ़ म आप मन के न्यूज़ चैनल चल पाही। अगर आप मन हिंदी म न्यूज़ चैनल चलाहू, तो हमर छत्तीसगढ़ म अब वो न्यूज़ ह बंद होही। हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा मैं हा जनता ला जागरूक करत हौं, काबर हमर छत्तीसगढ़ियावाद और छत्तीसगढ़ी बात और छत्तीसगढ़ी साथ आज हमर छत्तीसगढ़ म रहि के आज हिंदी ला बढ़ावा देथे, ऐसा नहीं होय। हर स्कूल म छत्तीसगढ़ी के भाखा भी होना चाहिए। जो छत्तीसगढ़ के भाखा के लिए एक पुस्तक भी होना चाहिए, जो छत्तीसगढ़ के कल्चर ला दर्शाए और छत्तीसगढ़ के संस्कृति, बोली, भाखा सब ला वो कॉपी म, पुस्तक म बताए। संगवारी हो, आज हर जगह देखत हन, छत्तीसगढ़ के खाना खाथे अउ इंग्लिश बोली अउ हिंदी बोली ला ज़्यादा प्राथमिकता देथे। ये गलत हे, ये हमला बहुत बुरा लगथे। काबर खाना ते हमर छत्तीसगढ़ के खाबे अउ गोठ गोठियाबे इंग्लिश के, हिंदी के, अउ हमर ये राज्य भाखा ह गड्ढा म जाए, ऐसे नहीं हो, ऐसे नहीं हो। हमर छत्तीसगढ़िया म, छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी भाखा हर लोगन मन ला बोलना चाहिए। और जो बाहर के आए हो, सबो संगवारी मन से मैं निवेदन करत हौं, आप मन अगर बोले नहीं जानव तो बोले बर सीखव। काबर यहाँ आप मन रहिथव और यहाँ के भाखा नहीं जानहू, तो आप मन ला आने वाला समय म आप मन ला गलत असर प्रभाव पड़ही। जो छत्तीसगढ़ म अगर रहि के छत्तीसगढ़ी भाखा नहीं बोले आए, ओमन ला छत्तीसगढ़ म रहना धिक्कार हे। काबर संगवारी हो, आज देखत हन, छत्तीसगढ़िया मन ला अगर छत्तीसगढ़ी भाखा बोलथन, त हमन ला बेवकूफ समझथे और चुतिया ज़्यादा बनाथे। ये देहाती कहिके। संगवारी हो, हमी मन हमर राज्य भाखा ला बोले बर लजाथन, डराथन और शर्माथन। ये तो बहुत अन्याय होथे। और अन्याय के साथ म यहाँ चोरी चमारी, लूटपाट ह बढ़त हे। दूसर देश के व्यक्ति ह चोरी चमारी करथे और हमर छत्तीसगढ़िया ल बदनाम करथे। आज हर जगह देखथन, जो थोकन हिंदी बोल दिस, ओकर मान सम्मान ज़्यादा हे, और हमन छत्तीसगढ़िया मन के मान सम्मान ह हमेशा कमज़ोर होत जात हे। ऐसे नहीं तो संगवारी हो, ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर कराओ। और मैं निवेदन करत हौं कि अब के बार बूढ़ादेव के सरकार और ये आप मन जागरूक होवव और दारू पानी, बीड़ी, सिगरेट, गुटखा पानी, दारू, गांजा, सुलेसन, कोकीन, ड्रग्स, मफिन इत्यादि नशीला पदार्थ सब ला बंद करवाना हे संगवारी हो। और छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन ला खुशहाल जीवन व्यतीत करवाना हे। आज देखत हन, कोई ला लोकवा के शिकार होथे, कोई हार्ट अटैक के शिकार होथे, कोई हा चिंता के वजह से जल्दी मर जात हे, कोई कर्जा के वजह से जल्दी मर जात हे। मतलब चारों तरफ से गलत होथे, तो गलत ला बर्दाश्त करना नहीं हे। 2023 में सब ला समाप्त करना हे। और मैं हा जम्मो झन से निवेदन करत हौं, छत्तीसगढ़ राज्य में रह के छत्तीसगढ़ी भाखा आप मन ला बोलना हे, बोलना हे, बोलना हे। छत्तीसगढ़ महतारी की जय, जोहार छत्तीसगढ़।